सुनो सुनो मुझे আমার ভালো বহুত ভাল পেয়েছে কাকে চান এ ফুলো আই লাভ ইউ বসু মোর মেহরা ফুলো ফুলো হলে কাই করব রে মা মুই গোটে সেবের ফুলো মোর বাস নেই গয়ন নেই পূজা লাগবার নেই পাঠে লাগবার নেই কে করবি মোর মারানি মুখে কইছি কি কুলে করা নেই সে কুলে করা নেই মাছে হেলিনি মৌসে হেলিনি মেজি নেই হেলিনি কি মুনুষ নেই হেলিনি মোতরে মা প্লাস মাইনাস ক্যান্সার হইছে হে করবি এনে নো পড়া হি পারিনি পড়া হনে भी पारिনি मुझे सभी सिराने मते भगवान रखी दीছে কে করবি মা এটা মোর মা বাবার দোষ নিছে এটা হচ্ছে সে উপরওয়ালার দোষ ওরে গো মা উপরওয়ালা এটা ভোর তারা তাই আমরা ঠিকই ঠিকই করা ওরে গো মা উপরওয়ালা কাই করবে তোরা ওরে গো মা উপরওয়ালা কাই করবে তোরা কাই করবে না কাই করবে না কাই করবে না আমি তো হরে রাম হরে কৃষ্ণ হরে রাম হরে রাম হরে কৃষ্ণ হরে ये माँ एक की बेला जुनाल पहुंची हे पीड़ा को कभी हो तो मैं कोशिश हे पीड़ा को जब रे माँ और 12 बजे गया केने बोले के घर पे मेरा था आसरे पीड़ा टूट गई ना ए रंजित लगा ए रंजित प्रिया मां मोटी खावरे तुकी एक टुकड़ी खाई टीवी लगी बोलছি ए रंजित मां मोटी खावरे पिला এই পিলা তো তুই খেলে মাতি দিচ্ছি মারে
মামা ছেলে মেয়ে ভর্তি হয়ে कहे के कहे के अरे रे जितना लावर जाना भगा हे मामा मारे मुई तेरा मम्मा ने सरे अरे मुई तेरा नन्ना सही एक कथा सही एक कथा अरे मुझे भगा हे मामा ये मां तेरे दिखले धना हे मामा मैं कोई चीज मामा सही राजय सतो भूले को जाइछली हे मामा सही राजय सतो भूले वो कोन देखि जानि छ तो ये मां राजवास के परिचय चलो हां मामा सेने के क्या कर रे मर रात जितना ला हे मामा एते सुंदर सुंदर जिनिस देखछि मैं भूले पारुनी मामा भूली पारुनी हे मामा तब तो मतलब सुभल बारा ये मां ये करे मां पिला लागू छी मामा ननरी बन ए लाला तो तेरे मां बार पे में तो चले के जोड़े को ना होची तो लाला चले के नहीं पेंट दे दी बिवा ए लाला कहले को गटे कथा कहबी सत कहिबो ये मां ये तो थोड़ा ना के तो इच्छा बच्चे कहले सुनो आज 25 वर्ष तोरे कथा जेतबे मते हेछला दुई वर्ष आई मैं भाई को हेछला मात्र वर्ष अरे मैं रंजिता ए मामा अब तो गई मामा तने कहिथिया सही मंदिर में उठैली आई पसी ओडिसा कइला ए मामा आज तो 25 वर्ष हो गला केबे हेले कहिलनी सही अब माँ बापर ठिकाना आज कही दिए मामा अब माँ किए अब बापा किए कही दिए मामा कही दिया ये भगवान इतना छोटा मेरे लोग मां की मोर बुआ की को छोड़ा ये भी 25 वर्ष है राखी मोर मां की मोर बुआ की मनसी ये ताकि कंतम पर में ठक्सी नहीं मुई गोटे हो करंता मुई होते वो चारण मुई गोटे खास कारण का हे घर पड़ी के हे घर के निसी हे ना पड़ी के छेने ढिरसी मी हे कथा मन कोइसी हित्ते कोले एकदम खेला बाजिस नहीं पिला के हेला नेला पता जो चली दीदी पिला लगे कामी कर के फट कर देगी ए सपटे कोरे तुम फसले हो जाओ सीक्रेट है वो माँ की है वो बापा की है एक अंदर से कही थी कही दिया मामा तो बाबा कथा सुनी ले तो पागल माटी का खसी जीवने रही खसी जाओ मैं पागल चले माते तो बाबा कथा सुनी ले तो मुंडरे
পরি জীবনে লাল্লা পরি যাও বই উল্টে করে চড়ে বাবা সেই বই বাবা পর কোথায় চড়িବାକୁ চাহে কুহ বাবা কুহ শুনে মরঞ্জি বাবা তোর মা বাবা গোটে ছুটিয়া ভুল করিদেলে এ বাবা সেই ভুল লাগি বাবা এই কর্ণাটকর মহারাজা বাবা প্রতাপ সেন বাবা তোর বাপা কি এ বাবা এ কারাগার ভিতরে ভর্তি করিদেলে নেই বাবা সেই কারাগার ভিতরে তোর বাপা বাবা হাওয়ান্ন বলি মরি গলা রে ଆପଣ ବିଚ କରୁଛନ୍ତି ବୋଲି আরে মজেলা ভুলনা বাবা তোর বাপার কথাকে শুনি করি বাবা তোর মা তোর বাপাকে ঝুরি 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 তোর মা আর পাকে পড়ে গেল বাবা আরে রঞ্জিত আল্লাহ ভরসা বাবা তোর মা বাপার প্রতিশোধ নেব বাবা ও বাবা করে প্রতিশোধ দেবি আরে আল্লাহ ভরসা কেমনি প্রতিশোধ দেবি কুহ বাবা কুহ এ তো ফুরানো না আছে বাবা তোকে চিন্তা নেই এই বাবা আগত হচ্ছে রাখি পূর্ণিমা বাবা সেই রাখি পূর্ণিমা দিনে বাবা মহারাজা প্রতাপ সেন হে বাবা ধুমধামে পালন করিব সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজার মৃত্যু হে বাবা তা সপরিবারকে নাশ করে দেবি কଣ କହିଲ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ପୁନେଇ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ପୁନେଇ ଦିନ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନର ପରିବାରଟାକୁ ଛାରଖାର କରିଦେବି କୋଣେ କୋଣେ କୌଶଳେ ରାଜସ୍ୱ ସତା ହାସ୍ୟ କରିବି ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି হে বাবা ইয়ে মা তোর কথা আমি বিশ্বাস না করে মামা তুই করে খেয়াল লোক হে বাবা তুই করে কি লোক সই দেখি এই মহারাজার কথা মনে আমি পড়ে দেখি হে বাবা ମୁଁ କଣ କଲେ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ তোর হাতকে আমি করি মোর মুড় উপরে রখ ମାମା আরে শপথ গোটে করি দে হে ବାବା ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ଗୋଟେ ଅଛି ଶପଥ କରୁଛି ସେ ରାଜା ପରିବାରକୁ କେବେ ଛାଡ଼ିବିନି ବାବା আরে মেরা রিতলা গল্লা ভরা ସଙ୍ଗ କରୁଛି ମତଳ ଆହେ ମାମୁସ୍ର ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମତଳ କରୁଛି ମତଳ ଆହେ ମାମୁସ୍ର ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମତଳ मेरा चेष्टा परिविन कथे दिसे हो थोर କରୁଛି ମତଳ ଆହେ ମାମୁସ୍ର ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ଓକେ ନା
अरे रंजीत कर्नाटक राजा राजेश्वर राजा प्रताप हब শ্বশুর अरे জ্বালা হলো कर्नाटक राजा राजा प्रताप हब শ্বশুর কাকুয়া নদী হব ঘুরে কাকুয়া নদী হব ঘুরে তোমার চরিকা কব করছি প্রতিটা হব মা প্রতিটা হব না অপেলা अरे জ্বালা ভাঙা कर्नाटक देखी कि बड़ी रही अच्छी मामा रामाराज्य परी कर्नाटक देखी कि रही अच्छी रामाराज्य साची भी अधूत भाव साची भी अधूत भाव राज्य करी सब प्रतिज्ञा हब ना प्रतिज्ञा हब ना मामा अरे रंजीत জ্বালা कुछ विश्वास करो तो अरे धना ठीक है पहले कोई बेसी गुलामी कर करू वो तो भूख लगी मामा वो तो किसी खाइबा को दबो ये